भाई, हमें बेटो हजे कोनी। हावरे जाणो पड़ी ने। मम्मी, ए मम्मी, आवे कोनी, बस रे टाइम वेगी, मैं जाऊँ हमें। हाँ, हाँ, आई बेटा। ले रे बेटा, थने आया ने 4 दन विया न तू तो पासी वीर वेगी। मार तो मन ही को भरी गयो नागो। थोड़ाक दन तो वर रेती। अरे मम्मी, थोड़ाक दन कीकर रेऊं, थने तो ठा ईस है। हाउजी रे न होरोजी रे न कुण करे? ई पड़े न टाबर स्कूल जाए ने। मैं तो आई गई 4 दन वास्ते। हाँ भाई, घर रो काम तो करनो ही पड़े, हाउजी री करनो ने, होरोजी री करनो ने, टाबर स्कूल जावे ने। अरे तू तो आई तो है 4 दन वास्ते। अरे वण थारी बेन ने बुलाईजे, वा तो आई कोनी। अरे मम्मी, जीजी कोई आवे बापड़ी जीजी, हैं? जीजी कोई हाथ में, थने ठा कोनी? अरे जीजो सा कतरा भूंडा बोले, अरे कटी नी जावा देवे ने। अरे मम्मी, जीजो सा केड़ा निवड़िया थने ठा कोनी, हैं? जीजी ने पी पी ठोके, मैं के बापड़ी जीजी रे घणो दख है मम्मी, कोई तो करो रे। अरे बेटा, मैं कोई करो, तू के बाकी फोन करूँ, नी जण बुलाऊं 4 दन सोरी ने, तू थारे रे ने जा 4 दन तो। अरे मम्मी, मैं तो कहूँ तू पप्पा ने बात कर, ने वने 4 दन कोई ने वने लाइन बेवाण दो, जणे वणो री अक्कल आई। हाँ, हाँ बेटा, था पापा ने बात करूँ देखो नी। अरे मम्मी, थे थोड़ो घणो हुसो ही कोनी, हैं? अरे सोरी ने पनाई, अरे पनाई ने कोई फ्री वेगा? अरे हुसो, हुक दुख वे तो साथ देणो ही पड़े नी। अरे पौणो एड़ो निवड़ गयो तो थने करनो सी जाने कोई न कोई तो। अरे बेटा, पने जण तो घणे ही फूटा हता पौणा, हैं? अरे वो तो हमें ठा पड़्यो को अठे कने ही संगत लागी एड़ी। जको पीवणा ऊंधा लकण हीक्या पौणो, नी जण पहला तो घणे ही फूटो हतो न कमावतो बढ़िया ने। अरे मम्मी, हमें हीक्या ऊंधा लकण तो कोई न कोई करो, जको यूं कीधो लकण सूटी, हैं? अरे थे लाइन बेवण दो। अरे बापड़ी जीजी ने घणो दख है, घणी ठोके। अरे मार काके और सोरी है नी, वा वणो हमें बेनी जावे। जणो लान फोन करीने केवे, भाभी ओ आज थारी जीजी ने घणी बुरी ठोकी। हाँ, हाँ, मम्मी वरे केवे ठोके जणे तू के बाकी। हैं, पूरा वाव रा मनक भेळा वी जाए। हैं, तो ने अतरो भूंडो बोले, ने अतरी गाळियों बोले, ने जीजी बापड़ी सुकारो नी करे। अरे मम्मी, तू बोले मने भूंडी केवे। अरे, हमें तो वण जीजो सा रो मैं तो नों लीधो नी, तोई मने अतरो गुस्सो आवे के ए एड़ा कीकर निवड़िया, हैं? अपोरा एड़ा कोम है कोई? अरे, अपो कदी अपोरे सोट पड़ती, हैं? जको कटा कने संगत लाग ने एड़ा हीक्या, ने घर बर्बाद करे। अरे मम्मी, थने केजे तू पप्पा ने कीजे ने जाइन लेने आओ जीजी ने। हाँ, हाँ बेटा, केऊँ। अरे, तो पप्पा ने कई वार केऊँ, वे हुणिया रा हुणिया कर निकल जाए, हुणे कोनी। अरे मम्मी, सुख दुख में माँ बाप कोम नी आवे तो कदी कोम आवे आपे? हाँ, हाँ बेटा, मैं बात करूँ, तू फिको मती वे, तू थारा में जा। ले देखण मैं थारा हाग घाल्यो, पालको ने, मरसो ने, जको लेन जा। वाह मम्मी, मैं जाऊँ, हाँ, ध्यान राखजे थारो, ने मैं कियो जको बात करजे तू। हाँ, हाँ बेटा, हावल जाइजे, ताऊजी ने पगे लागणा कीजे, टाबरों ने वाला करजे। हाँ मम्मी। कोई करूँ, मारी सोरी रे राणे घणो दख है, आज तो ये आई जण बात करनी स पड़ी। अरे थे आई गया, तो एक जरूरी बात करनी मारे। अरे घर में आईने ऊबो ही कोनी ने बात करनी, यूं नी के धणी आया एक लोटो भर लाइन पाणी पाई दो, बात के। हाँ, हाँ, थे टब में पाणी लेन आऊँ। अरे पाणी मटका रो मती लाईजे, घड़ा रो लाईजे, ऊनो पाणी। लाओ, लायो पाणी पियो। अरे हुणो कोनी, मैं कोई केऊं। अरे अपोरी मोटोड़ी सोरी रे लाण रे घणो दख है। अरे मैं कहूँ, अपनी कोई मदद करनी चाहिए थोड़ी बहुत। अरे मैं कोई केऊं, हैं? अरे अपोरी सोरी है, अण घर री बेटी है, कोई तो करो। अरे मैं पहले ही थने 20 वार कह दियो ना, आज वरे केऊं के बेटी रा करम बेटी कने। वण में आपे कोई कर सको। अरे हेंगोन जको करम कीधा जको भोगणा ही पड़ी। अरे वण कर्मों में दख लिखियोड़ो वे तो आपे कोई कर सको। अरे केवे नी जलमे जणीस वेमाता लेख लिख दे। अरे जणी हिसाब जिंदगी काटनी पड़े। जने दख लिखियोड़ो वे तो वनी जिंदगी दख में निकले, कनी हक लिखियोड़ो वे तो वनी जिंदगी हक में निकले है। अरे मैं तो केऊं अपोर सोरे दख लिखियोड़ो वे तो हक कणो ही नी वेवे। अरे कोई कियो थे के हक नी वेवे? अरे हक क्यों नी वेवे? अरे आपे माँ बाप दोई जणा बैठा हो जड़ो तोड़े। अरे मैं तो कहूँ लाई ने सोरी ने मार थोड़ा दन बेवोण दो, पौणा में अपना आप अकल आई। अरे वेमाता लेख लिखे तो वेमाता यूं नी केवे के वो पीजे ने पछे ठोकजे। अरे ओ दख तो अपे ईस मेटो जण वई। अरे मैं कह दियो, मैं हाथ माथे हाथ दे दूं, बैठो हूँ, कोई नी वेवे। हाँ, अरे मैं माँ हूँ, हैं? मारो कालजो नी बळे, मारी सोरी दकी वे जणे। अरे वडे लोग सही स केवे के माँ भिखारण वे न बाप जो हेड़ा रा हाप वे, जको थोने दख वे कोनी। बाकी मन तो घणो दख वे, मारी सोरी ने कोई न कोई करनो पड़ी। अरे तो आपे करो कोई है, वने कर्मों में दख लिखियोड़ो वई तो दख इस रही। अरे वने नैनी थकी हती, जणे वने कोई कमी राखी। अरे वने पढ़ाई लिखाई, मोटी वी, पनाई, वा कियो ज्यूं हेंग खर्चा कीधा। हैं, हमें दख वेगो तो हमें आपे कोई करो। थने तो ठा है, आपो तो देखी नी कीधी थी के सोरो घणो हारो फूटो है अने बारे रेवे ने, हैं? घर गुआड़ी हुली है ने माँ बापों री हेंग हावळी सी है। अरे, आपणे कोई ठा है तो कि बाद में सोरो एड़ो निवड़ जाई। अरे, वो तो कोई ठा कणी संगत लागी ने एड़ो पीणा एड़ा हीक्या, जणा आज आपणी सोरी धकी है। अरे, देखती हो कि माँ बाप कोई आपरा टाबर ने खाडा में नोखणी नी सावे। ये लारू एड़ा निवड़ जाए तो वणा रो कोई करणो रियो हमें। अरे, दूजी वातों रो मने नी ठा है। मैं तो कहूँ मारी सोरी धकी है, तो मैं कहूँ हालो ने लाई दो ने बेवण दो अपोरे तो। हैं? अपो अतरा साल रोटी दीदी हो तो वरे पी दो। अरे, मारी सोरी अतरी धकी है, हुणो थोड़ा। अरे, थू अटे लाई ने कतराक साल राखी है? अरे, 12 महीना, 2 साल, 3 साल, पो वणो ने अकल आई री, अकल आई जणे पछे पाछी भेज दो। अरे, थू वेंडी मती वे, हैं? अरे, अकल आई जको तो यूं आई जी, अटे लाई ने बेवाणो। वो तो 4 वर, 2 वर राखो नी पी, ने पाछी ले जाई, ने पाछा हेजड़ा जड़ा। पछे मरिया क्यों खा नी आया, पछे कोई करो? अरे, बेवाणो तो भूंडो लागी, स्यार मनक हुणी, तो कई अणो री सोरी बेटी, सोरी बेटी। अरे, थे को कई रियो, हैं? अरे, अपोरे टाबर अपोरे दुखी है जको ठा ई कोनी। अरे, थोने मनको री पड़ी के मनको में भूंडो लागी, ने मनक कई सोरी बेटी, सोरी बेटी। मनको रो अतरो होश करो, हैं? कि मनक कई, मनक को अपोरे घरे पेटे पोसावे को। अरे, मनको रो तो होश करणो पड़े, काले दन समाज में बो, हैं? थे तो लुगायो गूंठो काढ बे जाओ, बोन मनको ने समाज में बेणो पड़े। जणे मनक कोई कई, अणो री बेटी बैठी थी, अणो री बेटी बैठी थी, हैं? विचार करीन थोड़ो तो। हमें वने दख लखियोड़ो है तो आप को कर सको? अरे मैं नी जाणू, मैं थने कह दियो, लाई दो, मारी सोरी लाई ने बेवाण दो। मैं तो को नी ले जाई, सो नी ले जाता, मैं तो मारे दूजी छोड़ दूं, वरे कटी करो। कोई सोरो काल नी पड़ियो, घणा ही सोरा है। अरे वेंडी लुगाई, हैं? थू अटू सोड़ ने कह के वने दख लखियोड़ो वई तो दख भोगणो ही पड़ी। अटू सोड़ ने थू के दूज ठोड़ दीदो। अरे दूज ठोड़ दीदो ही, वने ठा है, हैं? थू लिख ने ले सके कि भाई वटे मारी सोरी होरीस वेला, हैं? वने कर्मों में दख लखियोड़ो वई, तो वटे दख वेगो तो पछे कोई करी? अरे थने ठा है, वे फळा माथे गेनो बा रेवे के, जब वणो री बेटी री हगाई कीधी थी, जको थोड़ा दन विया, ने बाद में हगाई कर 5 साल हगाई राखी है, बाद में वण पोवणो बीमार वियो जको वो तो डॉक्टर ने बतायो कि टीबी वेगी ने तो। हाँ, थारे जीव जो वे गेनबा वो नटगा, परण्योड़ा रे हपकण छोड़ दियो कि मैं दूज ठोर करूं ने दूज ठोर परणाऊं। अरे दूज ठोर एड़ी सोरी ने परणाई, हैं? जको ने परणाया ने 4 वरी नी विया ने वणो धणी गयो परो। वो टीबी वाळो हाल तक बैठो है। मैं तो केवूं बेटी रा किस्मत बेटी कने वेवे, माँ बाप कोई रे जन्म देवे, करम नी देवे। तो कोई करो, पछे मने दख नी वेवे कोई, मैं माँ हूँ, मने रात रा हुतोड़ी नी नींद नी आवे, आधी रात रा नींद खले, मारी सोरी रा दख घणो, मारी सोरी दख घणो। अरे मैं तो केवूं, तू रोज मिंदर जान भगवान ने प्रार्थना कर कि मारी सोरी रो हक अवाड़जो ने वण पोवणा ने वो एड़ा ऊंधा साळा सोडावो, जको भगवान सब हुणी, जको थारी बेटी रे अपना आप हुक आई जाई, यूं घर भोंगायो हुक नी आवे। हाँ, थे को जो हमें मैं ओइस करूँ। बावसी रे मिंदर जाऊँ जन रोज बावसी ने केवूँ, जको मारी सोरी रो हक अवाड़ी। वा, हमें जाऊँ मैं केरो पासो, मार बंदो भरीज गो भाई, तू रोटी करन राखजे, मैं पासो आऊँ जो बेपर करो। हाँ, हाँ, जाओ। कोई करूँ सांवरिया सेठ, थू हेलो हुणजे न मारी बेटी रे हक अवाड़जे। हैं? अरे, अन पोवणा ने ऊंधा साळा सोडाईजे, ने मारी सोरी रे हक आई जाए, तो मैं तो न्याल वे जाऊँ, जीवती गंगा जी नहाई जाऊँ।